ਅੱਜ जनाब गखड़कोट फार्म के ऑनर डॉक्टर मुहम्मद यूसुफ अली किलानी साहब अज उन्होंने नाल असी मुलाकात कर रहे हैं। वो अज अपने जानवरों छोटे बच्चों नूं डिवर्मिंग तो बाद विटामिन D3 का इस्तेमाल वो दसणगे। डॉक्टर साहब अस्सलाम वालेकुम जनाब। ये सरकार विटामिन D3 जरा इंजैक्शन तुसी चेक करवाओ अपने वीवर्स नूं। ਇਹ ਜਨਾਬ ਵਿਟਾਮਿਨ D3 ਦਾ ਇੰਜੈਕਸ਼ਨ ਹੈ। ਇਹ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗਰੋਥ ਵਾਸਤੇ ICI ਕੰਪਨੀ ਦਾ। ਇਹ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਕਿੰਨੀ ਮਿਕਦਾਰ ਚ ਲਗਾਉਂਦੇ ਹੋ ਜਨਾਬ ਛੋਟੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ? 3 cc ਛੋਟੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ 3 cc ਜਨਾਬ